नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही शानदार खबर लेके आयल बनी भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के फैंस लोगन खातिर। आज नया साल यानी कि 1 जनवरी 2022 की खेसारी लाल यादव जी के तरफ से एगो बड़ा ही अनाउंसमेंट भइल बा। और उ अनाउंसमेंट ई बा कि उ एगो बहुत ही शानदार फिल्म साइन कैले बाड़े, जौना फिल्म के राइटर बाड़े मनोज कुशवाहा जी, प्रोड्यूसर बाड़े विजय यादव जी और सुपरस्टार खेसारी लाल यादव जी मेन लीड रोल में बड़े। ई जौन फिल्म बा एगो ऐसन नास्तिक के कहानी जो कि आस्तिक प्रेम में बदल जाला। और ई फिल्म के नाम रखल गईल बा बोल राधा बोल। जी हाँ, ई फिल्म रहे श्री ऋषि कपूर साहब जी के। हिंदी में आप लोगन के टाइटल याद हुई, बहुत ही सुपरहिट फिल्म रहे, पारिवारिक फिल्म रहे बोल राधा बोल, ऋषि कपूर साहब और जूही चावला जी के। अब भोजपुरी में उहे टाइटल के साथ नया कहानी लेके आ रहल बड़े पराग पाटिल जी। खेसारी लाल यादव जी हुई हैं मेन लीड हुई हीरो, और हीरोइन के हुई अभी एकर खुलासा ना कल बा, लेकिन शूटिंग एकर बहुत जल्द स्टार्ट हुई। और जैसे ही शूटिंग के डिटेल आई, कहाँ हुई, कब हुई, हीरोइन कौन हुई, विलेन कौन हुई, सारा डिटेल आप लोगन के बताएं। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।